कि कोनो चमड़ा के जूता खोली तो हम पहन के चल देती घर। तीसरे हेराम जेठमलानी जी से गौनई बा। ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। जय जय जगधात्री विधात्री कलरात्रि तू कि तू ही आदि आखिरी पनाह बे पनाह के। भव के रव रव में परनव में तू ही तीनों कि तोहरा बिनु अब नहीं के हमनी के माह के। कि जिंदगी के नैया मझधार में पतवार बिना बोल कैसे पार लागी ये सागर यथा के। पुकारा अरे भरोसे में बया सुतोषा करुणामयी माता देखाव तू ही राह के। सुमिरन ए तने में क्या कहल जाला। एगो होई त सुमरने ह, पांच गो होई त सुमरने ह, आ रात भर होई त सुमरने ह। लेकिन एगो तो अभी ठंडा पाला अभी निमन से गइल नहीं खे। दूसरे जन्मदिन के प्रोग्राम ह, आ तीसरे हेराम जेठमलानी जी से गौनई बा। तो ढेर सुमिरन वंदना पर ध्यान नहीं खे देवे। मात्र एगो से दूगो जन मनोरंजन खातिर सुमिरन वंदना होई। आई वाह लड़का कलश की माई हम आज लई नहीं सुनले कि तारा के केहू बोलौले होखे आ तू ना आइल होख आ ओकर नाय डुबा देले होख। ये हम सुनल ही नहीं। अभिले नहीं खुके हुके अभिले नहीं खुके हुके तू बवले नु हो बात के जे जे बोलवले। अभिले नहीं खुके हुके तू बवले नु हो बात के चाल बांध दिल बारो अपन
जब केहू के नहीं खुद डुबौले ते आज हमार नंबर बा ए हल चले जीत गोहा हल चले जीत गोहा रवले नु हो कहां पारू भी हल चले जीत गोहा रवले नु हो कहां पारू भी लड़का कलश की माई दू चार आदमी के नाम धरब जेमे हम केहू के देखले नहीं खे सुनले बानी पढ़ले बानी को लोग पर तार कृपा भइल ये हुलसी के तुलसी के बेदबो प्यास के हुलसी के तुलसी के बेदबो प्यास हुलसी के तुलसी के बेदो प्यास के तू ही बिचरलू तरलू आधर सूरदास तू ही बिचरलू तरलू आधर सूरदास कालिदास के रहिया कालिदास के रहिया देखबले नु हो बाटे जे जे बोलबले चल चलिया जीत गोहा नरबले नु हो कहा बारूदी लड़का कलश के माई दू चार आदमी कौरी नाम धरब जे में कुछ लोग के हम देखला हूं बानी कुछ लोग से गइबो करिले जेकरा पर साक्षात तार कृपा भइल कोई तरी गुलाब चाहे बुढ़ावा धुरान कोई तरी गुलाब चाहे बुढ़ावा धुरान
गुलाब चाहे बुढ़ावा धुरान के कुंवर कमल बास राधा किसुन पहलवान के कुंवर कमल बास राधा किसुन पहलवान एहू ब्याजी पर माइये के कृपा बा कृपा बा तबे नु माला मिलल ह गमछी में चदर मिलल ह पैसा मिलल ह कृपा बा तबे नु कृपा ना रहे त माला मिली थावे मंदिर के गेट पर हाथ में एल्युमिनियम के कटोरा लेके आ हो तो भोरे यहाँ के प्रथमे सीनी पे भेटैती सेल्फी लेते बैठ हाथ में चप्पल पहन हाथ में चप्पल पहले की गंदा मत लग जाओ लेकिन माई के कृपा देखी अरे हे लंगरो से गीता लंगरो से गीता कब बोले हो कहां बारू भी लम बोले लंगड़ों से गीता हे लंगरो से गीता इतना सुंदर महफिल उतने सुंदर व्यवस्था ब्यास निमन साउंड निमन वो तो हमारे कल्लू बारे कि गनैया होइयो जाता न तो जितना वोल्टेज जनरेटर देते कि हेलो ना कहे दी दोसर साउंड वाला रहे तो कल्लू बारे की गनई गवा देते हेलो हई बंद होई बा हां बनी बोलते नहीं कबल हाउ कोरा सो देखा ना बुझाता कि गर्भ में से बोलता रहे हरिहर बा हेलो हरा कोट बा हेलो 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 बढ़ावो ऐसा सबकर बोलता हेलो कह दो तब आई बाबा तने को दिखाई बेंजू मास्टर पंडित जी हैं दखनिया के जन्मदिन के प्रोग्राम बा कोनो निमन लय बजौले बानी कौन लय रहल माटी के मूर्ति से हंसेली मुस्काई के आ गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई अरे के ई तो नवरात्र के प्रकोप बुझाता रौरा पर जी जी माटी के मूर्ति से हंसेली मुस्काई के गजबे रूप सुहावन लागे दुर्गा माई के माई के बगिया तोरा दुर्गा माई के और दो दिन बेंजू वाला के यह मतलब है जितना देर गौनिहार सुमिरन वंदना गावे ओकरो निमने बजावे के चाहे ऐसे का होई सामने जे हमके गर्जीवन लो बैठल होई यहाँ सबके सुनब तो कब कि ना भाई हलचल के मंडली सेटिंग में बा ई सुमिरन गावत रहे तुमको बेंजू वाला निमने लो बजावत भक्तिया में रमी गुल बा रम गइल बा ना ते गोनियो बेंजू बजावे आइल बारे नेवरा हसरा बाबू जाए तो कुछ वो तो वो गांव के लड़का है यह लड़का है एकरे गांव में जीजा साली के मेला लगे एकनी के पाहुन आवेले एकनी के बहिन के घुमावेले आ वही मेला में जिलेबी छान के बेचल से अपन भगिनो खिलावेला सो 2 दिन पहले के बात है रहने जा हमनी के बक्सर नो अभी एगो सुमिरन अभी अभियंता भैया गौले रहले आ त लेकर दिमाग में भइल कि फगुआ के सीजन चलते एगो सीजनलिए न लय मार दो अभी एगो सुमिरन अभियंता भैया उठौले बारे तले नीचे से बजावता कि अबीरावा वाला हो अबीरावा वाला आ रंग भीतरी ले डले बा महबीरावा वाला तले जकार्ता करे लगे पहुंचल बारे करे बेली वाला महबीरावा वाला यह लय बाजी उ तो हमनी के रही जा किनकर जान बचल ना तो दिन इनकर लास्ट फागुन रहे हो लेकिन गौनिहार के मतलब ही ना हां हां ये तो वो घड़ी के लय दिखा देने रौरा कौना घड़ी जौना घड़ी अभियंता भैया के नए नए पोलियो मरले रहे वो घड़ी हिंदी सिनेमा का लय
कियो दिल कहाँ से लाऊं कि तेरी याद जो भुला दे ओ मुझे याद आने वाले कोई रास्ता बता दे। ये कहे के बा मौसा ई कहे का कहे का हां लय मन बर्तन होला हां अब तहरा ऊपर बके में का रखब हां गणेश जी से कहे के बा बाबा कि अरे गौरा के लाल रौरा के सुमिरन में हम बोला हो गौरा के लाल रौरा के सुमिरन में हम बोला अरे या बाबा कितनिया के है लाज बचाई हो गौरा के लाल रौरा के सुमिरन में हम हो गौरा के लाल रौरा के सुमिरन में हम बोला भाई सचिन राय जी बानी जौन बबुआ के जन्मदिन में आयल बनी जब बबुआ के यहाँ के चाचा हैं यानी लोकल पापा हैं यहाँ तो लड़का के लोकल पापा के तरफ से पुरस्कार पूरा मंडली के नारायण जी पद प्रतिष्ठा बना कर रखे ओह देखी तो हम गावत नहीं उन्हें लोग सेल्फी लेता यही सब कहले कि केहू कितनो बड़ कलाकार व्यास हो जाए अजीत हलचल हो जाए कमलबास कुंवर हो जाए लेकिन जितना अरविंद सिंह अभियंता के क्रेज बा केहू के ना कैसे कैसे क्रिया खा के कहते कैसे जी इतना क्रेज केहू व्यास के ना हो पूछी कैसे कैसे अच्छा रुआ ढेर हमारा के अगर मान दे तो का करब रुआ घरे लड़का फैका हुई तो ओकर नाम ध देब हमारा नाम पर कि हलचल भाई तोहरे नाम पर अपना भतीजवा के नाम धइले बनी है न करब ए ब्यास के क्रेज देखनी हुका गांव में कोनो अगर कुकुर कोनो गाड़ी से कचरा जा आ पैर से डैमेज हो जा बिहान भइला सोकरो के लोग अभियंतो कहेला कुकुरा के हंसेला बात नहीं है हमारा गांव में 5-7 को सर्व अभियंता हाल में के भइल बा 5-7 को सर्व अभियंता भइल बरस रोज रोडवे पर रहेले कुकुर ओह रोड सफाई अभियान लड़का कलश की बाबा रौरे देवता कि कोनो कमवा से पहले ये बाबा इले रौरा ने बता कोनो कमवा से पहले ये बाबा इले रौरा ने बता कोनो कमवा से पहले बाबा मिले रौरा नेवता जी कि बाबूजी से भी पहले पूजा वाला रौरे देवता जी
दया तरस देखाई हो गौरा के लाल रौरा के सुमिरन में हम बोल दुगो सुमिरन भाई लो एगो सीजनली में रही काहे कि हमन ये के गौनी हार है कि सीजन के एहसास लोग के करा दी ले जा ऐसा रहुआ सब जानत नहीं कि फागुन के महीना है लेकिन जब उनके गीत सुनावे लगम जब फागुन के तब मन में हो कि ना भाई अब सही में फागुन चल देले भाई तो सीजनली लय जा भाई बात मन पड़ल बा कही डाली भोर पड़ जाए हां ऐसे सोचने की कह दिया अभी हां कही ना अभियंता भैया के जब पहले पहले बियाह सेट भइल नो हां लड़की से ना मुर्गी से अंडा बेचली निमने बा तो जन बियाह भइल बा उ ना ए बियाह के पहले को बियाह सेट भइल रहे गन्ना मन नहीं है के ससुर जिया के ले गइले नाम हम टिपन उपन लेके गइले घरे जाके अपन गन्ना मन एगो कुर्सी इनको के दे दी सबे राउर स्टाफ पाइल बलो भेंट कर ली अच्छा मंच देखी मंच तू ही लगोले बरो कलू का अच्छा गोड़ वाला के मंडली है ने बा तो कुर्सी लगोले बर होने जकरा कुर्सी से मतलब नहीं कुर्सी है ने लगाओ के ने लइका उतरिए सर वहाँ का उतरी ले चढ़ी ले थोड़े वहाँ का बिग दिया मंच पर ले गाड़ी में से उठावा मंच पर लेके बिग दो नून के बोरा तोरे को मन करता घुस कर हाँ यहाँ के ससुर जी ले गए नाम टिपन ले गए गाना मन्ना बैठा के अइले यहाँ के बाबूजी लगे अइले कहले कि ओकर यहाँ के बाबूजी जियत रहे कहले कि बलिटर बाबू बाबू अब मांग बताई का मांग बा बलिटर बाबू मांग बताई बोली का ले अब बियाह ठीक हो तो यहाँ के बाबूजी कहने कि बियाह कैसे थे गन्ना मन्ना बैठौनी है तो यहाँ के ससुर कहले कि हाँ गन्ना मन्ना तो बैठ गई बा 3600 के 36 गुण लड़का लड़की में मिलता चूर में चूर 3600 के 36 गुण मिल गई बा यहाँ के बाबूजी कहले कि 3600 गुण मिल गए माफ करब ई बियाह हम ना करब रउआ घरे अभी ना यहाँ के ससुर कहले कि जी लोग खुश होला लड़का लड़की के 3600 गुण में तो खुश होला और रउआ कहतन कि बियाह ना करब यहाँ के बाबूजी कहले कि हाँ कहतन नु कि ना करब काहे ना करब काहे यहाँ के बाबूजी कहले कि का चाहत रह लड़का तो हमर लड़का के मऊ घइले ह आ 3600 गुण मिलत त का चाहत कि पतो ही ओने ना सुनाई लका हम आ जते नहीं कह देते सुना दी तो यहाँ के ससुर जी कहले कि का चाहत रह 3600 गुण मिलता बेटा तो हमर पहले के मऊ घइले ह और में आवाज यही लगा दी ना होई ई बियाह ना हो सकेला अब ना होई जी तो कह के बकी डफ बाजे आ दुगोला ह केहू अनर्थ मत ली बात हालांकि हमके त खुदे माई खटा के जो ना बोली ले जाए अच्छा हमके साफो सुथरा गा देब तो हमके चला ना बा नहीं कैसे हम हो कि यहाँ के हो कि दोनों आदमी आइल हो के एकदम साफ सुथरा गा के चल जाइए काल रुआ जाके जे नहीं खेल ओकरा से कह दी कि काल अभियंता हल चलाई रहली एक शब्द केहू नहीं खे बोलले एकदम साफ सुथरा गनई भइल बा रौरे के लोग डांटे लगे का कही चुप रह तू जानतर गनई साफ सुथरा भइल होई लंगड़ा आइल होई आ उ सरवा बाउर ना बोलो ऐसन होइए ना लोग कही लंगड़ा आइल होई उ सरवा बाउर ना बोलो ऐसन होइए ना उ सरवा मानल ना अच्छा ते सरवा मत बोलते लोग कही ये मत कि डफ बाजे अरे मुरलिया वाले की डफ बाजे मुरलिया हो डफ बाजे मुरलिया वाले
वाले की जब बाजे मुरलिया बम भोले डफ बाजे मुरलिया वाले की पहले कहाँ बाजे कहाँ तब पहला डफ गाया जी में बाजे पहला डफ गाया जी में बाजे गाया गजाधर वाले की गाया गजाधर वाले की डफ बाजे मुरलिया हो डफ बाजे मुरलिया वाले की डफ बाजे मुरलिया काल के शिव से मनाई हो दूसरा तो दूसरा डफ बलिया में बाजे दूसरा डफ बलिया में बाजे बाबा बालेश्वर वाले की बाबा बालेश्वर वाले की डफ बाजे मुरलिया डफ बाजे मुरलिया वाले की डफ बाजे मुरलिया राजकुमार भाई बानी केने गइला है गाड़ी रखे केने बारे पुरस्कार भेजले बानी एमे 51 रुपया हमार बा हाँ अब वहाँ कहत नहीं के 51 रुपया लेके 51 रुपया दे दे तो जब हम 51 गो ले लेम तरा 49 रुपया न भइले में अच्छा जी गया तुम जान गनी के हमके दोनों आदमी के ही में बा हाँ तो जाई हम अभियंता जी के 50 गो दे तनी जाई रोगे हां इनके के दे तो 50 राजकुमार भाई पुरस्कार देले बानी केने तो लौकते न कराओ मंच पर आ जा और बा तीसरा तो तीसरा डफ छपरा में बाजे तीसरा डफ छपरा में बाजे बाबा महेंद्र वाले की बाबा महेंद्र वाले की डफ बाजे
ओने से आई लम- और 2 दिन रह गइल बा